दोस्तों, आज आपने बहुत अच्छी ज्ञान री बात सुणावां। तो आज री जको मेन बात है, इणो टॉपिक ओ है के जो होणहार बलवान होया करे है, तीन लोक होणी रे ताबे, होणी होया सरे। तो होणहार जो भगवान विधाता लेख लिख दिया है नी, बा होणी आज तक कोई अवतारां में भी नी टली। नी टली। तो होणहार बलवान किकर होया करे, इण बारे रे मायने आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणाऊं। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री नून प्रणाम और जय महादेव री सा। तो दोस्तों, आज री जो बात है, इण बात रे मायने हुंकारो दे रिया है श्रीमान कानाराम जी लोल साहब, गांव झाक बाड़मेर। और सारा ही भक्त लोग, सज्जन मित्र कहानी सुण रिया है और आप भी कहानी ने सुणजो और ज्यादा हूँ ज्यादा वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। अब कानाराम जी, कवियां लोकां री अलग-अलग विचारधारा बताई है। हाँ भाई। तो महान कवि हुयो है कवि गंग। गंग। जद कवि गंग कांई कह्यो है? अरे। के ज्ञान बढ़े गुणीवान की संगत। अच्छा, गुणीवान आदमी कने बैठी नी, तो हाँ, बिने हमेशा ज्ञान बढ़ी। ज्ञान ही बढ़ी। हाँ। तो समझदार संत महात्मा कह्यो है कि आप हूँ ज्ञान में, बुद्धि में, रिजक में, हुनर में दो छंदा ऊंचो होवे, बिने कने आपां बैठक राखो। बैठक राखो। अर हाव डाउन होयोड़ो है भाई, बिने कने बैठा तो आपणी कदर हट जावे। कदे भी ध्यान राखो। हाँ, हट जावे। कि आपणो पढ़ाई में है भाई, रूप में, गुण में, बुद्धि में, रिजक में ऊंचो होवे, बिने भेळी आपां बैठक राखो। राखो। अर एड़ा हाव फाफड़मल जको तरह तरह रा, तो वो नशा करे। करे। अर घरे बिने बोलणो ध्यान नहीं, माता पिता रो काण कायदो राखे नहीं। राखे नहीं। अर बिनू आपां दोस्ती करां तो आपणी भी इज्जत घटिया करे। घटिया करे। और आपणू दो छंदा ऊंचो होवे, बिने भेळी बैठक राखो, अच्छा हूँ अच्छी तो आपां ने वो शिक्षा मिल उण कनू। अच्छा हूँ अच्छो रोजगार सिखाई वो। सिखाई। अर आपां खुद बिण जड़ी जड़ी उन्नति करां। करो। जणा के ज्ञान बढ़े गुणीवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीना। अच्छा, बढ़िया स्वामी रामसुखदास जी जैड़ा, बाबा धर्म जैड़ा महात्मा रे, हाँ, कने जे आपां कड़े ग्यारस मावस पूनम रा जावां नी, हाँ, तो चार शब्द ज्ञान रा सुणाए। ज्ञान रा सुणाए। ज्ञान बढ़े गुणीवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीने, मोह बढ़े परिवार की संगत। ओ म्हारो बेटो न ओ पोतो न ओ पड़पोतो। तो ओ मोह है जो कानाराम जी आगे आगे बढ़तो जावे। बढ़तो जावे, बढ़तो जावे। मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में चित दीने। दीने। हाव गरीब है, एक रोड रे कने एक तापड़ियो ताणियोड़ो बैठो है। अर बिण कने लाख रुपया बापर गया तो के लाख रो तो कांई हुवे हो। हाँ, हाँ। करोड़ बापर गया तो के आजकल करोड़ तो हरेक कने। हरेक कने हुवे। तो यूं कदे ही नी केवे कि भाई हमें अरब खरब रुपया आयग्या, हमें घणा। घणा ही है, बात को। तो ना सिर्फ दो जगह देवे। एक तो बढ़िया 5-7 तो रोटी गंवां री पुरस परी, अर धोबो भरी शक्कर पुर दी, अर चरूड़ी घी ऊंधा, रा, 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 कानजी, तो कोई जीमीजे? हाँ, भावे कोनी। के आडा हाथ दे। दे, बिल्कुल। अर के नौ पेरी री डांग वे न हकरा बांध्योड़ो टाटा कंपनी वालो तार। तार। अरे भाई वे कह रहा बापूड़ा, हम के भाई तो म्हारो टिकट कट जा। कट जाए। और दुनिया कठी ना तो दे। दे दी। ज्ञान बढ़े गुणीवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीने, मोह बढ़े परिवार की संगत, जद लोभ बढ़े धन में चित दीने। दीने। अरे बुद्धि विचार विवेक बढ़े, कवि दीन कहे सजन संग कीने। अच्छो सजन संस्कारी आदमी होई, वो हमेशा ही आपां ने अच्छी शिक्षा दे। दे। अरे भाई, मैं हुणी थे भाई भाई बोल लिया। हाँ, हाँ भाई, एड़ी ओछी बुद्धि नी राखणी। नी राखणी। अर देखो, थारा माइत कुण हा, थारा दादा, गांव रे माई लोग है जको बुलावता बाने। बुलावता। तो भाई रे, मोटो भाई जे दो शब्द कह दिया, थारे कोई गाळ गूमड़ा को उपड़िया नी। हुण लिया करो। हाँ। अर पिताजी संसार में नी वे, तो बड़ो भाई बिण माथे पिताजी रो सापो होया करे। होया करे। तो बे आपस रे मायने घर परिवार में पहला तो भाई प्रेम राखी, तो परिवार वाला राखी, राखी। परिवार वाला प्रेम ने इज्जत राखी, जण पड़ोसी राखी, पड़ोसी राखी। तो पछे गांव रा राखी। गांव रा राखी। ओ एक कायदो होया करे। अर बे तो आपस में भाई भाई जो कणे एड़ी बात चाली नी, के थोड़ा पंचां बैठा रो, मने ठा है। ठा है। दो भाई जो एक दूजे रे घरे ही को जावो नी, ने शिक्षा देवने आया। मने देण ने आया कोई। हाँ, फट लोग ओछी बात पहला करिया। पहला करी, पहला। तो कानाराम जी, कवियां लोकां री कल्पना है, संत शास्त्र महात्मा कविजन केवे है। अरे। के जो होणी वे है, आ होणहार किणूं ई टळी ज कोनी। टळे कोनी। किकर नहीं टळी? के सिया का हरण, मरण दशरथ का, अठीनूं 14 वर्ष रो वनवास लिखियो। अरे। और पंचवटी में कुटिया बणा, अर भगवान राम, लक्ष्मण और जानकी तीनों ही रेवण लागा। लागा। होण लिखियोड़ो जणा अठीनूं तो है जो सीता रो हरण होगो। होगो। दशरथ जी रो है जको देवलोक गमन होगो। होगा। और उण बाद रे मांई सीता जी ने ढूंढता ढूंढता है जको पतो लगावता लंका में गया। गया। और लक्ष्मण जी रे शक्ति बाण लागो, मूर्छा गत आयगी। आयगी। कितो कितो दुख पड़ियो। कोई। जणा केवे भाई के ओ होणहार रो दुख है, ओ अवतारियां में टळे कोनी। होणहार बलवान, कर्म गति न्यारी, जो लिख दिया विधाता लेख, बे टरे नहीं टाली। टाली। अब अठीनूं आपने कहूं कानाराम जी, लेणा नांव ईश्वर भगवान तीन त्रिलोकी रे नाथ रा है। है। और आप सुणनिया ने भगवान राम जी लंबी उम्र देवे न घणो सुख राखे थारे। राखे। अब अठीनूं कांई करियो, एक तारा तंबोल नाम री नगरी ही। अरे। उण तारा तंबोल नगरी रे मायने और एक सेजू राम जी नाम रा ब्राह्मण है जो विराजमान होय गया। अब सेजू राम जी कांई करियो के पहली बारे पिताजी है जको दम री शिकायत ही, अर बे देसी दवावड़ियां बेदां कनूं लावता हा। और लेता। अर लेता हा, अर अठीनूं आप कांई छोटा थका पड़ियोड़ा जको एक पगूं थोड़ा खोड़ावता हा। खोड़ावता। तो कानाराम जी, टाबरिया है जको छोटा छोटा 12-12 महीना, 1.5-1.5 बर री छेटी हूं पांच-हात टाबर होगा। होगा। पण गरीब स्थिति कर्म साथ नी देवे। हाँ, तो जड़ नी मिटे। अब आप है जको 2 आना कमावे तो 4 आना रो खर्चो होवे। होवे। तो के कर्म और कमाई रो मेल होवे, जणा घर रे मांय फायदो होया करे। फायदो होवे। बाकी बंदो दौड़े रातों रात, कर्म छावली हाथों हाथ। हाथों हाथ। अब सेजूराम जी आपरी कित्ती मेहनत करे, बस्ती चेतना करे, अरे। पण पेट खर्चो दोरो दोरो आपरे बारीगरा में चाले। चाले। तो कानाराम जी देखो, गरीबी जेड़ो खोटो संसार में नहीं, कोई है कुछ नहीं है। कारण के एक भगत भगवान ने ओळबो दियो। अरे। हे भगवान, थारे आगे मुनीम न प्रधान हकरा रियोड़ा कोनी। कोनी। कारण के धींगा ने देवे दान, जको लखपति करोड़पति है तो बिने अरबपति बणावे तू। बणावे। और गरीब है बिने दिनों दिन गरीब, दिनों दिन गरीब बणावे। गरीब करेगे। धींगा ने देवे दान, रांका सूं ई रूठो फिरे। फिरे। और थारे पासे नहीं हकरा प्रधान, थने कुण हमजावे सांवरा। सांवरा। ए भगवान, थारे प्रधान हकरा कोनी जण थे म्हाने गरीबां ने दुख देवो। दुख देवो के। अब अठीनूं बातां रा दिन बेगा ही जावे, धीरे धीरे, धीरे धीरे समय वदीतमान होतो गयो। गयो। और लड़की कोई तो 17 साल री, कोई 18 साल री, अरे। और कोई 20 साल री, यूं करन तीन चार लड़कियां बड़ी होय गी। अब सेजूराम जी पंडित देख न बोलिया, टाबरां री माँ, नी वे तो राजा वीर विक्रमादित्य परले दातार है न बहुत ही सतवादी राजा है। राजा है। और जे राजा रे आगे जाय अर अरदास करूं, ए राजा साहब, और म्हारे तीन चार लड़कियां बड़ी होगी। बड़ी होगी। और म्हारा हाथ पीळा करणा है न, हूँ ब्राह्मण हूँ, आप म्हारी मदद करो। मदद करो। तो थे यूं करजो, उदर रो पारो ही लान अठे टाबरां रो पालन पोषण कर लेजो। कर लेजो। अर मैं अठूं सीधो ही उज्जैन नगरी जाऊं, जको राजा वीर विक्रमादित्य कनूं मदद ले ही परो। आऊं। अर 2 महीना हूँ पाछो आय जाऊं। अब कानाराम जी उठूं है जको सेजूराम रवाने हुया है। अरे। तो बेता बेता आपने केवूं 61-62 लपूक लिगतर काना ऊपर आकर गुदी रे लारा कर फटकारा बाजे है। बाजे है बेतो। अर कड़ो मंगरो आवे जठे बे लिगतरा करे अंधारी छट, अंधारी छट, क्यों गरीबी ही। हाँ, गरीबी। अब तू आप बेता बेता ले भगवान रो नाम, अर सीधा ही है तो उज्जैन नगरी पहुंच गया। उज्जैन नगरी राजा वीर विक्रमादित्य रे एन गढ़ रे मायने पहुंचिया है। अरे। अर आगे संतरी पहरेदार ऊबा पहरो लगावे, क्यों भाई राजावां रा गढ़। हाँ, गढ़ अबे तो संतरी रहता। अब पंडित जी आपरा देखन बोलिया, ओ कामदारां, और मैं तारा तंबोल नगरी हूँ आयो हूँ। आयो हूँ। और मने आपरे राजा रा दर्शन करना है। करना है। तो कह्यो, भाई एड़ी बात है गुरुजी, हमें आपने है जको रेवणे वास्ते अच्छो विश्राम दे देवां। दे दे, हाँ। और अब तो राजा वीर विक्रमादित्य बहुत ही नित नेम राखणिया, माला री है टेम। टेम। तो कानाराम जी, पराया दुख काटणियो राजा विक्रमादित्य और राजा परीक्षित और राजा भोज। भोज। कानां सुणियो और निजरां देखियो आपरी राजधानी में दुख नी छोड़ता। छोड़ता, वाह रे वाह। इत्ता दानी और प्रतापी राजा हा। हाँ। जणा आज बांरो नाम अमर है। अमर है। अब अच्छी तरह सेजूराम जी ने जको सूखी रसोई रो सामान लान दे दियो है। अरे। काई के ब्रह्मानंद से जगत गुरु आपरे हाथों रोटी बणावे। बणावे। अब पंडित जी आपरे भोजन प्रसाद बीजो बणाई परो। अरे। अर कई देर तो बैठा हथायां करी है। अरे। अर उण बाद में बिस्तर लान दिया जको बे तो आपरा आराम कर लिया है। अब अठीनूं कानाराम जी सुबह दिन उगो, पो फाटी, पगड़ो भयो, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा थे दो चिड़िया ने चूण। चूण। अब सिसी सिसी कर शीतल भई, चकवी ऊठ पिया से मिलण गई, और धर्मत पात डोले, बोलिए श्री राम नाम, एक बन में सुआ बोले। बोले। अब आज सुबह दातार किरतार री राजा करण री टेम हुई है। अरे। मोल ले ली उण मानवी प्रथम पहली पोर। पोर। कई युग जाता रिया पण अजे राजा करण रा तोर। तोर। अब राजा करण तो दवा युग रे मांई हुयो। हाँ। अर कदे गिया न बाने जळान राख बणाई दिया। बणा दिया। पण आज रे दिन सुबह सुबह भाई रे राजा करण री टेम बोलणो ध्यान राखजो। बिल्कुल। और सुबह रो टेम है जको, देखो दानी पुरुष संसार में इतो मोटो होया मोटो होया करे। जको इण टेम ने आपरे नाम खरीद ले। खरीद ले। अमर नाम कर दातार री शोभा होया करे। शोभा होया करे। दातार नहीं इण देश में, गया समदरां पार। पार। बरसने गई बादळी रे सोना गया करण री लार। लार। 1.25 सेर सोनो रोज रो बांट, अर बाद में दातण करता हा। करता हा। वाह भाई दानी, वाह भाई दानी, एड़ा रो तो सुबह सुबह नाम लिया हूँ, काया रो कल्याण होवे। कल्याण होवे। अब अठीनूं सुबह री टेम रे मायने पंडित जी उठ परा, अर आपरा नित नेम कर दिया है। अरे। अब उणी टेम रे मांई राजा वीर विक्रमादित्य री कचेड़ी जुड़ी है। अरे। अर कानाराम जी पंडित जी ऊभा होन कह्यो, राजा साहब इंदवा सूरज ने खम्मा घणी। घणी। अर राजा वीर विक्रमादित्य हामी झांकियो। अरे। के भाई 55 कारी कमीज रे न 85.5 कारी धोती रे लगे। गरीब स्तुति। अर देन बोलिया, ओ कामदारां, अने पूछो है कठूं आया भाई, काई चाहिए? काई चाहिए के? उण टेम में सेजूराम जी खने जान, हाथ जोड़न देखन बोलिया। अरे। आयो हूँ आपरो नाम सुणन के भाई एड़ा दानी प्रतापी राजा है। है। और म्हारे लड़कियां बड़ी होगी। होगी। और घर रे मांई कोई तरह रो साधन संपन्न नहीं है। है कोनी। और गरीबी हूँ जूझ रियो हूँ। अरे। ए राजा, आपरो बड़ो नाम सुणियो हूँ, आप कनूं मदद लेवने आयो। आयो हूँ। राजा देखन बोलिया, मुनीम जी, मूं तो जी कामदारां ने बुलाओ फटाफट। अरे। हाँ सा, बोलो। के जो भी आं गुरुजी री इच्छा है, वा अन्नदान में दे दो। दे दो। अब उणी टेम रे मायने कानाराम जी गुरुजी ने कहो, बोलो। अरे। अब थारे ब्याव रे मांय काई मदद चाहिए है? कितनी चाहिए की है के? तो देखो, जको आ माया रो तप ओ हरेक हूँ झिलिया नी करे। नी झिले। उण टेम रे मायने सेजूराम जी देखन बोलिया, ए राजा, मने 21 मोहर दे दो सोने री। अरे यार। एक घोड़ो दे दो, म्हारी उम्र में हूँ 50 बर रो तो होगो। होगो। अर आज तक कदी साधन मोल नी खरीदियो। खरीदियो। अर नी खरीदूं जितो म्हारो पावर है। अरे। एक मने चढ़ने वास्ते घोड़ो दे दो, अर 21 मोहरां दे दो, तो आपरो एहसान कदे भूलूं कोई नहीं। उणी टेम राजा देखन बोलिया के भाई, ए आपरे जबान हूँ दान मांग लियो है। अरे। अरे इच्छा पूर्ण कर दो, भगवान दे ये पर। आपने भगवान दे, कर दो। एड़ा महाराज रो है जको जे आशीर्वाद रो वचन निकल गो, निकल गो। तो है इणूं ही सहस गुणा रिजक बध जाए। बध जाए। अब उणी टेम रे मांई 21 मोहर, अरे एक बढ़िया काठियावाड़ी अर की केर रो घोड़ो दे ये। काढ़ियो। तो देखो कानाराम जी, राजा घणो ही दान तो दे दियो। अरे। अर 21 मोहरां रे मायने ब्याव चारूं छोरियां रा आराम होता। आराम होवे। पण अब कारण काई के बाने होणहार दुख ईज लिखियोड़ो उमर रे मायने। हाँ, वो तो कदे ही बिण आदमी रे एक री दो हो ही नी सके। हो ही नी सके। अब अठीनूं बे 21 मोहरां ले, अर कहो बाबजी रसोई बणाई लो। अरे। रसोई भेजी जीम जूठ। अर देन बोलिया, राजा साहब, हमें हुक्म करो तो हूँ जाऊं। घरे जाऊं पाछो। क्यों खने 21 मोहरां वो तप झिले को। हाँ, झिले को। अब उठूं बे 21 मोहरां है जको बढ़िया अंगोछिया रे पल्ले बांध परी। हगळी काबू। अरे है ठीक काबू करी है। अरे। अरे उठूं है तो आपरे घोड़े माथे बढ़िया हंज हूत करन दिया। अरे दे पागड़े पग न रवाने होया। अब उठूं पड़घेड़ा पड़घेड़ा बेता बेता आगला सो धर्म रा, लारला सो पाप रा कर दिया। अरे। अब दिन भर रे मायने 20 कोस पेंडो करियो। करियो है। तो बाणे तो कर्म साथ देतो कोनी। देतो कोनी। अब उणी टेम रे माई सेजूराम जी पंडित मन में सोचियो रे, एंदो एरियो है। हवे। अर जे किने घरे जान रात रेवां। हाँ। तो भाई केवे कानाराम जी के माया ने डर है, काया ने डर। डर है कोनी, माया ने डर है। माया ने डर। आदमी रे कने भाड़े रे नी अन कठे कोई हेर चौराहे माथे जे हूतो नी, कोई आन बतलावे कोनी। कोई को बतलावे। अर जे उण कने हुया वे। हाँ, तो ए रोकड़िया, तो पैकड़ बुलाई दे, ठा ई को पड़े। हाँ, ठा ई को पड़े। जणा के भाई माया ने डर है, काया ने कोई डर कोई डर नहीं है। अब सेजूराम जी मन में होच्यो रे, आ गांव बारे है धर्मशाल, मोटो बड़ ऊभो है। अरे। अठे तो घोड़े ने बांधां, अरे। अर आपां है जको आ चादर बिछाई, अर इण जगह ही बैठ जावां। वाह रे वाह। जको जाणा तो आ नींद लेवां कोई नी। कोनी। अर घणो ही जे नींद घाटो भांगी, तो आधी रात हूँ पछे 2 घंटा आराम कर ले। हाँ। अब देखो कानाराम जी, जोग संजोग री बात वे है। अरे। कह नी के भाई कर्म होया करे आदमी रा। हाँ, आप आपरा लेख है। इंद्र की घोर में मोर छिपे नी, थोड़ो इंद्रा जा दावड़ी, मोर ये तो आइज कही मैं आओ, मैं आओ, मैं आओ। कारी। इंद्र की घोर में मोर छिपे नहीं, सोर छिपे नहीं, अग्नि दिखाया। दिखाया। रण मंडिया रजपूत छिपे नहीं, तो दातार छिपे नहीं, घरे मंगजणा आया। आया। जो दातार पुरुष है, वो घरे जाचक दान लेवण आयो, कदी मुंडो को लुकावे। कदी नहीं लुकावे। जेड़ो बीने घर री श्रद्धा है, बेड़ो हाथ उतर दे, जबान उतर उतर दे को, हाथ उतर दे। इंद्र की घोर में मोर छिपे नहीं, सोर छिपे नहीं, अग्नि दिखाया। अरे रण मंडिया रजपूत छिपे नहीं, दातार छिपे नहीं, घरे मंगत आया। आया। चंचल नारी का नैण छिपे नहीं, सुंदर स्त्री है, चंचल है, हाँ। तो बीने हिणगार सजण री जरूरत ही नहीं है। नहीं है। थुथकारड़ी दिखे इंद्र री परी वे। परी वे जेड़ी। ए नितरी हतरे है जको टेढ़ी पलकां झेला झुमका फेराई दे। एर मारी धर्मबहन फदकू बाई वे। हाँ। लटा उना लोट पोट चूण चाबे पीसती, ढाल जे गोपाल ना जुर्क वे ज्यूं दीसती। दीसती। तो बीने भली केड़ी भरी फेराई दो। तो भी बड़ा मोटा मोटा गूंगा। हाँ, तो भी एर लटिया बिखरियोड़ा न भैया भिड़काई देवे। तो रूप हुए वो छानो ही को रे। कह देसी घी अंधारा में छानो को रे। इंद्र की घोर में मोर छिपे नी, सोर छिपे नी, अग्नि दिखाया। दिखाया। अरे रण मंडिया रजपूत छिपे नी, दातार छिपे नी, घरे मंगजण आया। आया। चंचल नारी का नैण छिपे नी, प्रीति छिपे नहीं, पूठ दिखाया। दिखाया। जो समझदार लक्ष्मी लुगाई है, पतिव्रता नेम राखण आली है। अरे। और पतिदेव 1000 कोस मजूरी करने गियोड़ा है, अरे। लेकिन उनी सुरत पति में है। हे भगवान, मारे पति री रक्षा करजो, और मारे पति ने घणी कमाई देजो, और हजारणी उम्र करजो। करजो। और इण संसार रो परायो पुरुष बड़ो सो पिता और छोटो बेटा और भाई समान है मारे। अरे। तो बा जकी प्रीत है, बा पति कितो ही दूर गियोड़ो तो बा पति हूँ प्रीत है, बा कदे ही तोड़े। तोड़े कोनी। अर एड़ा ही फदकू बाई वे बाने पछे की को लागे। कई है कई को। प्रीत छिपे नहीं पूठ दिखाया, अरे जोगी का भेख अनेक करे, तो ये कर्म छिपे नहीं भभूति लगाया। भली जे कितो ही राख लगाई लेवे, तो एक कर्म है जो छुपे को। छुपे को। अब अठीनू आपने केवूं एक गिरियाड़ी नगर गांव बारले पासे उण धर्मशाला ले आगे रुकिया है। अरे। अर हाथे राजा रे उठूं लाया वो दाणो, जको घोड़ा रे पावरो चार दियो है। चार दियो है। अर आप उण जगह घोड़े ने बांध परो एक चादर बिछान माला मंत्र करने बैठ गया है। अब कानाराम जी उण जगह बैठा के कर्म नहीं रे केसिया, तू जान भलाई जाय। जाय। थारे कर्मा में लिखियो तेल खीचड़ो और तू घी कठाऊं खाय। अरे। अब अठीनू है जको धीरे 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 रात पड़नी हारू हुई। अरे। अरे 11:35 हुई न घोड़े माथे हल्का लाग लाग काया हुयोड़ा। हुयोड़ा। अरे सेजूराम जी ने जेर आवणी हारू। हारू हुई है। अठीने उण बड़ले रे पेड़ रो लारे आईगो आपो। आपो। जेक लागो। अरे। अरे दोई हथालियां जमी माथे टिक टिक गई है। अरे सेजूराम जी तो हागे जगह बाको फाड़न थोड़ी नींद, तोटे में नींद हली आया। हली आया करे। तोटे में री हली आई। तोटे में आळ हलो, हलो आळ। तोटे में भूख हली लागी। हाँ, लागी। अर घर में बाजार आम रड़ताला सुबह हूँ शाम ताई बो बिने लारे फेंके 8 नंबर, बो बिने लारे फेंके। लारे फेंके। जणा उठे फूफो न भुआ, कळे न बीमारी है, चार चीजां। चार चीजों ही रही। जणा कहे कि भाई घर में दांता किसी कदई नहीं राखणी। नहीं राखणी। लड़नो वे तो एक दिन 4 घंटा हगेड़ा लड़ लो। लड़ लो। रोजीना री राड़ आपस में ही आछी नहीं। आछी। बाप बेटो, भाई भाई, धणी लुगाई, खटपट, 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 खटपट। हाँ। बा खटपट घर ने हम तो बर्बाद कर दे। कर दे। अर जे कोई दिन टाळे भगवान पगां नीचे जमीन फोरी आयोड़ी वे, हाँ। तो पूरो परिवार बर्बाद हो जाए। बर्बाद हो जाए। जद कवि कह्यो, रोजीना री राड़ आपस माई आछी नहीं। नहीं। और बणे जटाटक बाड़, चटपट कीजे चकरिया। चकरिया। राड़ रे आडी बाड़ भली वे। एक जणा में कम बुद्धि वे न जे वो थोड़ो ज्यादा बोल जा, बोल जा तो आपां गुम झेल लो। मैं कहूँ वो हागे ही पाछो बोलनो बंद हो जाए। बंद हो जाए। पण जाणे हार मानो ही नी, पाळो मांडे हामी। दो ही बरोबर कबड्डी, कबड्डी। तो काम नहीं जणा भली बा कळे बधे जिती बधाओ कोनी। अब अठीनूं बा जेर आई ने हुता हुता करे खरड़ाट, बैठा बैठा नींद लेवे। अरे। अरे कानाराम जी, करम बांरा तो एड़ा ही हा। अरे। अब बा होणी जको ही एक स्त्री रो रूप बणाई परो। अरे। अरे बा होणी आई परी, अरे फट उण अंगोछिया रे बांधियोड़ी मोरां ही जकी हैंग उण सदुराम जी कनूं ले गई है। अरे पकड़ लगाम हाथ में, अरे घोड़े ने लेन बा होणी तो उठूं घोड़ो न बे मोरां गायब कर दीनी। क्यों, बा तो होणहार ही। होणहार टळे नी। अब अठीनूं सेजूराम जी ने बा नींद एड़ो घांटो मुड़ियो, सुबह 6:35 होई, आंख खुली। खुली। एन आंख खोली, के बो अंगोछियो कमर रे बांधियोड़ो देखे। अरे। अरे मारा सिपन फाट, मैं तने चाटूं, तू मने चाट। चाट। भाई आयो हड़के पड़के, बाई बैठी लपटो घोळे देख ली, हीदां री होय, लेणा एक देणा दो। दो। बेन रे बीरो आयो, बेन मन में हड़हड़ हंसी, टके री दी कांचली पे तो 100 रुपया ले गयो कसी। कसी, अरे। अरे सेजूराम जी कह्यो, ए एलो ए हाथी बळगा न होळा ई ढुळ गया। अब नी तो मोरां री, अर नी घोड़ो, घोड़े रा बे पोड़ मंडियोड़ा, 10 पांवडा ताई तो मंडिया। अरे। अर आगे बा होणी बे मोरां न घोड़े ने गायब कर। गायब कर दीनो। अब सेजूराम जी रे आंख्यां रे मांयनूं अश्रु धारा बेवे न बैठा बैठा पिछतावो करे। करे। हे भगवान, अर जे मैं रात भर में आ झेर नी लेवतो नींद री, तो आज मेरे तो ओ कार्य मारे हाथे होतो कोई नहीं। अब जे घरे जाऊं तो घरे ले जाऊं काई? काई? काग उडावे कामणी, घरे बोरा जोवे बाट। बाट। अरे थे मरता रे रेशमा, मारे बेवे अपूठा घाट। घाट। घरे टाबरां री माँ अडीके, हाँ। के राजा वीर विक्रम बहुत दानी है, अर बांरे कनूं पति देव दान लेन आई। लेन आई। अर पछे आपणे बायां रा ब्याव कर। ब्याव कर, हाँ। अब घरे जान पत्नी ने कीकर चेहरो बताऊं? बताऊं। अर राजा कने जाऊं तो राजा देखी रे पंडित जी इत्ता काई है जको लालची है। हाँ। अर काले मारे कनूं 21 मोर अन घोड़ो लेन गया। लेन गया न आज पाछा आया। अर आज पाछा आन के है ही कोनी, भळे दो। अरे। जणे तो अपणे हाथे ठगावण करे। करे। अब मन में बे विचार करे तो एक कई कई बातां है कानाराम जी। अरे। ए आदमी मन में ज पिछतावे। पिछतावे। कीकर? कर घालियो लख कामळी, एक भाई नंदी रे किनारे किनारे बेवे, वो मारग हो नंदी कने। अरे। जणा रीछ भूखो हो कई दिनां रो, देखियो भाई शिकार हाची आवे, हमें दूजो तो आपणे मिले कोनी। मिले काई कोनी। वो पाणी रे माई बड़ परो, अरे। अर पूरो शरीर तो पाणी रे मायने नाक बंद कर राख लियो। राख लियो। अर मोरां मोरां दिन रो बदाणो बारे राखिया थोड़ा। राखिया, अरे। वो भाई माराल जी लालची देखियो, कोई फौजी कामळ भूल गो, कोई पाणी पीवण ना भूल गो। जो तीर माथे मेल दी। मेल दी। आ लेला आगे हियाळा में टाबरिया ओढ़ी। अरे। अब वो रीछड़ो ध्यान राखतो, वो आन है जी यूं जाणियो कामळियो ले लूं। ले लूं, के रीछड़ो कर होकळ न भाई ने पंजा में पकड़ झिड़नो हरू करियो। अरे। अब खेंच परो न पाणी रे माई ले गो। माई ले गयो। पाणी में डूबो डूबो न गुचलका खाड़े, रीछड़ो देखे इने मार दूं पछे होरो खाऊं। होरो खाऊं। अबे वो जाणे रे कठे बेता बेता ने फौजी कामळ भाई ही। भाई। अरे अबे अठे बचावणी कोई कांकड़ में है है कोनी। कोनी। जणा ओ एड़ो काम करणियो वो मन में ज पिछतावे, दूजा ने तो किने के? किने के? कर घालियो लख कामळी, जद तकाबिलूं भी तन, हमें मारो शरीर बड़ो दुख पावे, न ओ रीछड़ो चीर दियो मने। अरे। कर घालियो लख कामळी, तकाबिलूं भी तन, तन। जळ ऊंडो और तळ नहीं, पाणी ऊंडो जो पग ही भळे टिके नहीं। टिके नहीं। अर अठीनूं वो रीछड़ो थब्बा देवे। थब्बा देवे। जळ ऊंडो रे तळ नहीं, अब होई सो जाणे मन। मन। हाथे कीना कामड़ा, केड़ी कुमत आई। आई। तीर कबाण बेचन बंदूक ली, जण आपे गोली खाई। खाई। अर क्यों तो अठे नींद लेवां, अर क्यों आपां चोरी होती। होती। अब वो उठूं मुंडो उतार सेजूराम पंडित है जको पाछा उज्जैन नगरी री तरफ रवाने हो गया है। अब उठूं बहता बहता दूसरे दिन पूगा, क्यों 20 कोस दूरी। हाँ, दूरी। अब उठे वे कामदार कहे, रे भाईड़ा पंडित जी पाछा बेगा आया दो दिन। आ काई बात हुई? अरे। पण भाई यूं करो, अब दिन बदगो, एकरा ने रसोई रो सामान दे दो। दे दो। अर कोई राजा हूँ काम होवेला। हाँ। अर आपणो काम है पहरो लगावणो गेट माथे। अर आपां बत्ती बात क्यों करां? क्यों करो? उण टेम रे मायने कानाराम जी रसोई बीजी बणाई, अर पंडित जी आराम करियो है। अरे। अठीनूं सुबह री टेम हुई, नित नेम हूँ निवड़ परा, अर सीधा कचेड़ी रे मांय पहुंच गया है। कचेड़ी में जाइन हाथ जोड़न देखन बोलिया, राजा साहब फरियाद, राजा साहब फरियाद। फरियाद। हाँ बोलो पंडित जी, काई फरियाद है? अरे। ए बाबूजी, मैं गरीब आदमी हूँ, आपरे कने मदद लेवणे वास्ते आयो हूँ। आयो हूँ। तो पंडित जी, आप जबान हूँ मांगी, हाँ। अर बा मदद मैं आपने दे दी है, दे दी है। तक कोई कम दियो को नहीं। तो के दरबार, आप तो मने दे दी ही। दे दी। पण मार्ग रे मायने मारे चोरी होगी, नी तो वो घोड़ो रियो, अर नी कोई बे मोरां री। मोरां रही। राजा देन बोलिया, आ काई बात हुई? अरे। तो थे कठे काई रुकिया? अरे। के गिड़ियाड़ी नगर हूँ बारले पासे एक धर्मशाल कने बड़लो ऊभो है। ऊभो है। अर उण जागा मैं रात विश्राम करियो। करियो। तो गुरुजी पछे बाको फाड़ नींद ली होला? अरे। के नहीं सा, आधी रात तक तो मैं बैठो जागतो। अरे। अर पछे कायो होयोड़ो हारो लागो और मने जेर आई। आई। पण दरबार, एक बड़ी अचुंबा री बात है। अरे। सिर्फ उण घोड़े रा 5 पांवडा तक पग पोड़ मंडियोड़ा हा। मंडियोड़ा। और कोई लुगाई रा, आदमी रा, जानवर रा, दूजो कोई चरण रो निशान हो कोई नहीं। है के, है के री कोई पग नहीं मंडिया। मंडिया के। और मारे बा चोरी होगी, और ओ भगवान ईश्वर सूर्य नारायण री साख है, मैं झूठ बोलूं को नहीं। तो राजा परीक्षित बे तो बहुत ही पारकिया। पारकिया। के रे वो गरीब आदमी है। अरे। अरे वो झूठ तो नहीं बोले। नहीं बोलेगे। कामदारां, कामदारां का। अब यूं करो, एक घोड़ो तो आने चढ़ने वास्ते दो। एक घोड़ो हाथे हिणगार कर परो न कोतल दे दो आने। अरे। 51 मोहर दे दो, जको बायां रा ब्याह भी हो जाई। अरे। अर बढ़िया आपरे मकान बणाई ले, पत्नी रे गहणो घड़ाई। घड़ा ले। अब उठूं 51 मोहरां दीन बड़ा सेजूराम जी मन रे मायने राजी हुया। राजी हुया। है, हमें तो अपणा बेड़ा ही पार हो ये। जी। अब 51 मोहरां न दो ही घोड़ा बठूं काठिया बाड़ी ले परा न कह्यो, हमें चाहे भले कुछ भी हो जावे। अरे। पण प्रथम तो बिचे रात नहीं रुकूं। रुकूं। अर जे रात रुकूं तो पूरी रात भर बैठो रहूं। बैठो रहूं, होऊं नहीं। अब उणी जागा देखो जोग संजोग वे है। वे है। अरे बहता बहता सीधा गिड़ियाड़ी नगरी पूगा। वाह रे वाह। अरे सेजूराम मन में होचियो रे भली जागा हूँ आपणे काई लेणो है। अरे। अब पहल के अठे ने धर्मशाल कने आपां रुकिया हा। अरे आज यूं करो, वो हम एक मिंदर दीहे दड़ी माथे। बिच रुको। उण मंदिर कने रुक जावां, पूरी रात भर बैठा ओम नमो शिवाय सीताराम रो जाप करां। करां। पछे वो चोर आई कठूं। कठूं। अब सेजूराम जी जाय बढ़िया आसन लगान बैठ गा, दोई घोड़ा ने बांध दीना है। अब अठीनूं मध्यान्ह आधी रात आई। अरे। तो जिण टेम में बे उठूं भीर हुया नी। अरे। जणा दरबार कह्यो, भाई यूं है, पंडित जी रे मोड़ो बेगो कठई हो जावे। ओए। तो आने यूं करो, बत्तो सामान देवो, जको बढ़िया चूरमे रा लाडू बणाई ले। बणाई लो। जको एलो गुरुजी दूजा रे घरे रात रेजो इज मती, भले कोई धोखो कर ले। कर ले ही। अब बे चूरमे रा हाथे लाडू हा न सेजूराम जी थोड़ा जिमकू हा। अरे। बे चार पांच लाडू हा जका रा बे हगला ही पैकेट बोलाई दीना। जाणियो पछे केड़ियां भले तळी। तळी। अब ओ अन्न वे जको इनी कानाराम जी गेळ आया। गेळ आया करे। एकर आपां ब्यालू करां नी। हाँ। ब्यालू करता ही पूण घंटे रे मायने देखो थे भली हूवता ही हाथों हाथ नींद घेर ले। घेर ले। अर पूण घंटो पार होया बाद में नींद उड़ जावे। उड़ जावे। तो पछे भली रात रा आपणे 1 बजे तांई नींद को नींद कोनी आवे। कायदो है। कायदो। अंदरों एक नशो आया करे। नशो गेळ आवे। अब सेजूराम जी ने बा गेळ आई। अरे। अर उण मिंदर री चांतरी रे कने बैठा बैठा राम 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 सीताराम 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 करे। अरे। अर बा पोटली जको मोरां री गोडा रे हेठे दियोड़ी। दियोड़ी, अरे। अब वो तो घोड़ा तो म्हारे खंडे बांध दियोड़ा। बांध दियोड़ा। अर पया म्हारे, इने मोरां है म्हारे गोडे नीचे। नीचे। एने बैठा माळा फेरां। अब अठीनूं होणी आन एक पेड़ रे लारे ऊभी। अरे। ऊपरी न बा आपरी सता ही जको हेजूराम जी रे ऊपर बरताई। अरे। अब हेजूराम जी तो हागे जगह बैठा जाण पत्थर री मूर्ति वे ज्यूं बाने नींद आई है। जी। होणी आई जको आई परी न फट बे मोरां, अर बे दोई घोड़ा जका ले उठूं ना तो 5 पांवडा में गायब कर दीना। अब अठीनूं सेजूराम जी माथे एड़ी जरा पड़ी जको एक घड़ी दिन चढ़ियो, अर बो तावड़ो लागो के कानड़ा पड़पड़ान उठिया। उठिया। अर उठ में बैठा बैठा नींद खुली ने, ए, एलो। एलो। वो एकदम एलो ही हुयो, हाँ। भळे कीं हुई। हाँ, गोडे हेठे ही के घोड़ा रे हामी झांकियो, कुटिया पड़े काग, लिछमण हूनी झूंपड़ी। अरे रावलिया रमता रया, आसण रही भभूत, पाळ चढ़ंता देखिया, भाई पिंड राजा रा पूत। पूत। अरे सेजूराम देखियो रे भाईड़ा, जे भली आपां कठे ही परदेस में जाता रहा नी। अरे। तो आपणा करम माठा है न, ओ चोर आपणो लारो ले लियो। ले लियो। पण बात तो होणी ही। अरे। अब उणी टेम रे मांई पंडित जी घड़ी दो घड़ी तो बैठा पिछतावो करियो, आंखियां मूं आंसू टपकाया है। अरे। देखियो, हमके जान राजा ने अरदास करां, हे राजा, हमके एकर थोड़ी मदद कर दो। कर दो। और उण बाद में पाछो आन मैं थारे कनूं कदे मांगूं कोई नी। अरे। अब सेजूराम जी मुंडो उतारियोड़ा, चिंता से चतुराई घटे, दुख से कटे शरीर। शरीर। अरे पाप से लक्ष्मी घटे रे, कह गए संत कबीर। कबीर। अब ए चिंता रे मांई भरियोड़ा न उठूं रवाने हुया, बेता बेता दूसरे दिन पाछा उज्जैन नगरी पहुंच गया है। अब सुबह कचेड़ी में बा हागी रचना। अरे। अर आंखियां मूं आंसू पड़े ने, ए राजा साहब, किण ने कहूं कुण सुणे रे दिल अपने की बात। बात। अरे गूंगे मन सपनो भयो, समझ समझ पिछता। अरे। ए बाबजी, ए थारे में जे बातां कीकर बीते? अरे। जिते एक विद्वान महात्मा जी बैठा। अरे। बे देख बोलिया, राजा, ओ आदमी झूठ बोलणियो है नहीं। है नहीं। ओ आदमी कपट करणियो नहीं। नहीं है। कारण ओ अब तीसरी बार आयो है न मैं ही इने देखूं, आदमी रो उणियारो आधो भाग हुया करे। अरे। कपटी लोफर चोर वो ही कानाराम जी लगभग सिकल ऊं ठा पड़ जाए। ठा पड़ दी। वो अपन कने आन बैठी न वही हूँ। हाँ, चार्जर रे, फोन रे, नहीं हम जाके। जाके। ठीक है, नहीं गमता को राखणो है। राखणो। जणा कहे, मतलब, आदमी रो उणियारो आधो भाग वे। भाग वे। मैं कहे नी, मोली बाई राम राम। अरे भाईड़ा, म्हारो नाम थाने कुण बतायो? अरे, अरे। के थारे उणियारे ठा पड़ गई। उणियारे ठा पड़ गई। मोली बाई थे के। अरे। अब उण टाइम में महात्मा जी देखन बोलिया, हे राजा साहब, ए पंडित जी झूठ बोलणिया नहीं है। नहीं है। तो गुरुजी बोलो, ए अब दो बार खाली आया के बीचे म्हारे चोरी हो जा। हो जावे के। अब गुरु महाराज दृष्टि लगाई महात्मा महापुरुषां। अरे। बे देखन बोलिया, हे राजा, इण आदमी रा करम माठा है। माठा है। है, करम माठा है। अरे। और करम साथ नी देवे, और होणी है जको आइन इण आदमी ने दुख ही दुख देवे। देवे। राजा कह्यो, आ भळे काई वे? अरे। के एक होणहार बलवान हुया करे है, अरे। अर बा होणी अवतारां में टली कोनी। कोनी। सिया का हरण मरण दशरथ का, बन बन राम फिरे। फिरे। अरे समझ राजा एक लिखियोड़ी नहीं टले। टले। का पासी का पारधी। अरे। अब देखो, मिर्गो चरे 50 करोड़ जोजन आ पृथ्वी लंबी चौड़ी है। अरे। अब वो शिकारी एक एड़ो वो कुड़बा एक कड़ो लगावे। हाँ, लगावे। अब वो तो 4 आंगल जमीन में लागे। लागे। अर धरती कितनी मोटी है। हाँ। पण बिनी बा होणी लिखियोड़ी, जकनो वो हिरण चरतो चरतो आन वो एक पग बिण मांई पसावे। मो दे। अर के वो कुड़ में पसता ही वो बटीड़ बाजे तो नली भांग दे। भांग दे। शिकारी आन फट बिने मार दे। मार दे। अब कोई धरती री कमी आयगी बा, 4 आंगली थोड़ी। पण बिनी बा होणहार ही। का पासी का पारधी मिर्गा माळ चरे। चरे। अरे काई धरती रो टोटो भयो जो फंद में आण पड़े। पड़े। अरे समझ राजा होणी लिखियोड़ी नहीं टले। टले। जद राजा देख बोलिया, हे महात्मा जी, एड़ी केड़ी होणी है? होणी है। अब के मैं इण होणी री परीक्षा लेऊं। अरे। कामदारां, 51 मोर न दो घोड़ा भळे दे दो बाबजी ने। अरे। अब हाथों हाथ सेजूराम जी ने दो ही घोड़ा, अरे। और बढ़िया एक 51 मोरां री पोटली बांध न भेंट दे ये। काढी। ए लो, हमें गुरुजी पूरी सावधानी हूँ राखजो। अर जा कह नी भाई, सावधानी हटी, दुर्घटना घटी। घटी। तो हमें जे आपरे साथ रे मायने आ हागे रचना होगी। होगी। तो इण बात रा म्हे झेलूं हां कोई नी। हेजूराम जी देखियो, वो कह नी, हे बाबजी पितरा सा, मेह करजो के आगली छांटा पड़ी जो कोई पिछतावो आवे। पिछतावो आवे। दो बार धोखो हुगो, अर हमें तीजी बार मैं ठगीजूं कोई नी। अब अठीनूं सेजूराम जी रवाने हुया है, अर लारे राजा है जको कामदार रा कपड़ा पहर परा। अरे। अर एड़ो ब्रिज स्टॉप लगायो तो कोई ओळख नी सके कि भाई ए राजा विक्रम है। विक्रम है। पांचू शस्त्र ले परा, अरे बढ़िया काठियावाड़ी घोड़े माथे जको 200 कदम लारे लारे बेवे है। अरे। अब कानाराम जी उठूं आगे तो सेजूराम जी बेवे। अरे। अरे बेता बेता होण जोग लिखियोड़ो तो बिण हागे गिड़ियाली नगर पूगता ही दिन बधे। बधे है। तो गुरु महाराज घोड़ा ने दौड़ाई दौड़ाई ने टोपी अपाड़ ली। अरे। पण गिड़ियाली नगर तो आगे निकलिया कोई नी। एन दिन बधियो, राजा लारे छिपियोड़ा बे घोड़े ने खंचाऊ लियो। अरे। ए मन में सोचियो रे भाई, आ धर्मशाल न ए मिंदर न आमें तो अपन लेणियो है को है कोनी। अब इण गांव थोड़ा बाहरले पासे आगे आतूणा हाल जावां। हाल जावां। उण जगह आतूणले पासे गया अर आगे एक प्याऊ रे वास्ते एक छानड़ी बण्योड़ी मार्ग रे कन्ने। कन्ने, अरे। हेजूराम जी जाणियो रे, छानड़ी में तीन साइड में तो है टाटी। टाटी। अर बगेण माथे आपां बैठ जावां। बैठ जावां। पछे चोर आए कठे? आए कित कर? अरे। अब उण जगह जाई परा, अर सेजूराम जी आपरो आसण लगान माला बीजी फेर जगत सार में बैठा है। बैठा है, अरे। अठीनूं राजा विक्रम न चांदणी रात ही। अरे। पूरी पूनम केरी रात, चलो सैया सत्संग में, पूर्ण चंद्रमा हो। हो। अब राजा विक्रम आपरो घोड़ो तो बांध दियो। अरे। पांचू शस्त्र लियोड़ा, अर बिण कुटिया रे हामी हामी चांद रे चांदणे हूँ झांके है। अरे। अर इतरा समा जोग रे माइले कानी कानजी अठीनूं बा होणी एक सुंदर स्त्री रो रूप धारण कर परी। अरे। अर सीधी धम धम उठूं बी जको कुटिया रे माई पहुंच गई है। कुटिया रे बगेणा कने लुक परी, अर आपरी शक्ति एड़ी नेकी जको हागे जगह बैठा बैठा ने हेजूराम जी ने जेर आई। जेर आ गई है। जेर आई न उण टेम में फट बा मोहरां री पोटली ली है। अरे। अर दोई घोड़ा री लगाम खोल परी। अरे। अर लेन रवाने हुई। अरे। अरे राजा विक्रम देखियो, आ रा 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 रा, वो आपणा हेजूराम जी हाव हाचा। हाचा है। अर आ कोई न कोई मोटो चमत्कार है। अरे। बाकी इण मध्यान्ह आधी रात रा न एकली स्त्री री कोई हिम्मत नी पड़े। नी पड़े। अब राजा विक्रम हाथ रे मायने दुधारी तलवार लियोड़ी। अरे। अरे उठूं खाता खाता एकदम आईन आडा फिरिया। अरे। अर म्यान बारे काढ़ी तलवार। अरे। अर आपणे केवूं सिरोही री तलवार, लाले जी लवार रे हाथ रे घड़ियोड़ी, बेवड़ा टांटिया दियोड़ी, पाणी रे भरोसे चिड़िया चांचा मारे। अरे। अर तलवार म्यान बारे काढ़ देन बोलिया, बाला, अरे। तू कुण है? भूतणी, एक पलीतणी, एक डाकण, एक सियारी, एक छळ, एक छितर, एक तू है कुण? कुण है के? देख बोली, भाई जी आगे हो जाओ। अरे। तू बता, पहली थारो नाम पतो बता, तू है कुण? अरे। और तू इण गरीब ब्राह्मण ने क्यों दुख देवे? अरे। होणी देखन बोली, म्हारो रस्तो छोड़ दो। छोड़ दो भाई। थे मने जाणो नी हो कि मैं हूँ कुण? कुण? अरे। और मैं काई कर सकूं? अरे। उण टाइम में राजा विक्रम तलवार उपरांगी, थने ही ध्यान को है नी। अरे। मैं पराया दुख काटणी हूँ। अरे। और म्हारो नाम है राजा वीर विक्रमादित्य, वीर शब्द लागे म्हारे। अरे। अरे वा होणी देख बोली, वीर तो लागे। अरे। पण बड़ा बड़ा अवतारी यानी बाने मैं जकड़ी के लाई दी, थे म्हारे आगे काई चीज? काई चीज हो गई? विक्रम तलवार लेन ऊबगा के मैं तने पांवडो नी भरण दूं, बता तू है कुण? अरे। ए राजा, मैं हूँ होणी। होणी। है के मैं होणी हूँ, स्त्री रो रूप धारण करन आई हूँ। अरे। थारो काम काई है? अरे। के मैं एड़ी हूँ के मैं राजा ने भिकियारी बणाई दूं। बणाई दूं। अर भिकियारी वे बिने है जो देशपति राजा बणाई दूं। बणाई दूं। अरे। एक पलक रे माय। अरे। अब ओ शब्द केवता टेम लागी है। अरे। अरे राजा विक्रम कयो, हे होणी, तू इण गरीब ने दुख मत दे, दुख घणो ही दियो तू। अरे। इण गरीब रे चार कन्यावां रा फेरा करणा है। अरे। थारे धन चाहिजे तो हूँ देऊं तने। अरे। ए 51 मोहर न दो घोड़ा इण गरीब ने पाछा। पाछा दे। दे दे। अरे। आ देखन बोली, मैं होणी हूँ, अर म्हारी कृपा हुवे तो ही पंडित जी न्याल हो सके, बाकी इने दुखी ज रही। रही। राजा विक्रम कह्यो, मैं कहूँ तने, अरे। तू इण सेजूराम ने दुख मत दे। मत दे। तो कह्यो, ए लो, ए इणा घोड़ा ने 51 मोहर, अरे। हमें जे मार्ग में फेंकतो फेंकतो ले जा नी, अरे। तो इने कोई एक मोहर ही आगे पाछी नी कर सके। नी कर सके, अरे। जणा उण टाइम में राजा विक्रम कह्यो, ए होणी, तू एड़ा गरीबां ने क्यों दुख देवे? अरे। थने अजे मिलिया तो गरीब ही मिलिया है। अरे। अर धींगड़ ऊं तू सामनो करे तो थारी आंख्यां खुल जावे। होणी देख बोली, राजा म्हारो रस्तो छोड़ दो। अरे। ए मार्ग है जको है झीणा। झीणा। और हमेशा ही है जको कह नी, मलू के माल दे सा बुद्धि कीजे, गुड़ दियां मर जावे जणा जहर क्यों दीजे? दीजे। थे म्हारो रस्तो छोड़ दो, मैं होणी हूँ। अरे। मैं इण पूरे संसार री दुनिया ने कष्ट दे सकूं। दे सकूंगे। अब उणी टेम रे मायने कानाराम जी, अर आ होणी देखन बोली, राजा, अब मैं थाने हाथ जोड़ूं। अरे। म्हारो मार्ग छोड़ दो। छोड़ दो। आप पुरुष हो, मैं स्त्री हूँ। स्त्री हूँ। इतरा समा जोग रे मायले कानी दिन दशा हुया करे है। अरे। कह्यो नी के भाई दिन मान पलटे नी। जणा दिन पलटिया रो दोष दूध खाया ही फिट पड़े। पड़े। देखो कानाराम जी, हाँ। दूध, हावण भादवे महीने में दूध एड़ो जहर करे, आदमी बचिया भरोसो होवे। अरे। बाकी दूध कुण मरता? ना, कोई नहीं मरता। दिन पलटिया रो दोष दूध खाया ही पित पड़े। पड़े। और सजन धरे सब रोष, बेरी बण जावे भूरजी। भूरजी। भूरजी कवि कह्यो, दिन मान पलटे, उण टाइम में सजन हूँ सजन होय, वो दुश्मी बण जाया बण जाया करे। अरे। अर के राजा ने केड़ी कुमत आई, देखन बोलिया, तू इण गरीब ब्राह्मण ने काई दुख दियो? अरे। मारे हीरका ने दुख देन बता, पछ जाणूं तू काई होणी मारो कर सके। कर सके है। होणी कह्यो, राजा, बड़ो बोल और अभिमान कदे ही नी करणो। करणो। तो मैं राजा विक्रम हूँ, मैं थने कंट्रोल में कर सकूं। अरे। बोल, तू मारे साथ में काई कर सके? अरे। होणी कह्यो, राजा, अजे मैं आपने कह्यो, मार्ग छोड़। छोड़ दो के। तो के बोल, होणी मारो काई बाल बांको कर सके? कर सके है। होणी देखन बोली, राजा मत पूछ। अरे। तो बोल, मारे हाथ काई करी? अरे। के काले दो घड़ी दिन चढ़िया हूँ मैं थाने कलंक की कोढ़िया बणाई दूं। अरे। ए के डुलगी पलो फाटगो, काले देपारा पाड़ियो जाटगो। जाटगो। ए राजा, अजे ही मान जाओ। अरे। तो के नहीं, होणी है जण मारो की बिगाड़ बता। बता के। तो जा राजा, काले दो घड़ी दिन चढ़ते ही कलंक की कोढ़ियो बण जाला। अरे। और मार्ग रे माथे बैठो बैठो आंगलियां खिरियोड़ी, अर कोढ़ियो बणियोड़ो और भीख मांगेला। मांगेला। अरे मैं राजा विक्रम हूँ, के चाहे विक्रम कोनी, देवता वे नी, बीने मांगणी पड़ी। अरे। अब अठीनू राजा रो दिन भवियो। अरे। अरे उठू होणी हूँ सामनो हुयो, राजा देखियो, फुर्ती हूँ आपां है जो नगरी में हाल जावां। हाल जावां, अरे। पण वो होण जोग लिखियोड़ो। होण टळे नी। अब राजा उठू पूगा जान कह्यो, सेजूराम जी, आराम हूँ आप अठे रात विश्राम ले लो। अरे। अरे हमें आप रे साथ रे मांई कोई तरह रो धोखो वे कोई नी। अरे। अब राजा है जको दो घड़ी रो अंधारो हो, जद तक तो बठे रुकगा। अरे। अर उठू घोड़े माथे चढ़ न झापिया न अठीनू दो घड़ी दिन चढ़ियो है। अरे। 12 कोस अळगारिया उजीण नगरी हूँ। अरे। अर मार्ग में बहता बहता एकदम सरणाट बाजियो। चोटी हूँ हरू हुयो जको पग री आंगलियां अंगूठा तक कलंक की कोढ़िया बण गया है। ए रसी रा बाळा बहन शरीर बदबू देवे। अरे। अरे घड़ो हिसण लागो, क्यों बा बदबू आवे। आवे। अरे। अरे राजा मन में विचार करियो, आ रा रा रा, तीन लोक होणी रे ताबे है, आ बात मने वांतरो पड़गो। पड़गो, अरे। अरे केड़ी होणी हूँ मैं सामनो करियो। करियो है। अरे होणी तो मने है जो कलंक की कोढ़ियो बणाई दीनो है। अब राजा घोड़े ने रोकन घोड़े माथू नीचा उतरिया है। अरे। अर लगाम पीठ माथे नेकन आप घोड़े ने तो नगरी हामी रवाने कर दियो। अरे। अब मन में विचार करियो रे, यूं कलंक की कोढ़ियो बणियोड़ो। अरे। अर इण रूप रे मांई मारी तो शिकल ही चेंज होगी। होगी। अब जे उजीण नगरी जाऊं तो नी तो मारी राणियां मने ओळखे। ओळखे। अर नी नगरी रा लोग मने ओळखे। ओळखे। अरे। अर नगरी रा लोग कही रे भाई कलंक की कोढ़ियो अपणो राजा थोड़ी बण सके। हाँ, अरे। तो राजा रे तो हाथे ही गी न पगे ही गी, हमू तो जीवन ही खराब हो गयो है। अब राजा मन ही मन रे मांई पिछतावो करे न अठीने बा जळण वे बिण कोढ़ री। अरे। राजा पूगा जको उज्जैन नगरी हूँ बुआ है। अरे। अर उज्जैन नगरी हूँ बेता बेता एक पंपापुर नाम रो शहर हो। अरे। बिण शहर हूँ 1 किलोमीटर एक बारे एक प्याऊ बणियोड़ी, उण प्याऊ रे खने जाय। अरे। अर रेतो हवळ बढ़िया उठे आछो कर परो न आसण लगान बैठ गया है। अब उण जगह कांकड़ में कुण आवे? अरे। बैठा बैठा एक दिन निकलियो, दूसरो दिन निकलियो। निकलियो, अरे। तो कानाराम जी, राजा ने 3 दिन 3 रात 72 घंटा बदितमान हो गया है। जिते कोई अन्न मिलियो न कोई पाणी मिलियो। पाणी मिलियो। अरे। अब राजा मन ही मन पिछतावो करे, वा रे भगवान, वा रे ईश्वर। और देखो मैं होण हारू केड़ो सामनो करियो। करियो है। जणा के आदमी ने हमेशा ही बात करनो ध्यान राखणो। राखणो, अरे। बोले है तो बोल नर न बोल रो विचार कर। कर। के आ कड़ी मैं कहूँ तो हूँ, पण म्हारी कड़ी आ पार वेला या नी वेला, या लोग मने अवड़ो देन मायनो पाड़ देला। अरे। तो सोच विचार न बोली। बोली। वो तोल न बोल काढी, बिने कोई अवड़ो नी। नी देला। बोले है तो बोल नर, बोल को विचार कर, तराजू में तोल कर पछे बाहर काढी। वाह रे। जको देखो, तोल न बोल काढे तो 1000 मिनखां में बिने कोई अवड़ो अवड़ो देखो। ठीक है नी? अरे। बोले है तो बोल नर, बोल को विचार कर, तराजू में तोल कर पछे बाहर खोलिए। अरे। बोल को नहीं बोल जाणे। अरे। और शुद्ध बोल को अबोल करे। अरे। और वही भमंग बोल है, भमंग नाम सर्प ने केवे। अरे। हाप रे मुंडे में जहर वे, ज्यूं मूर्ख आदमी रे मुंडे में जहर वे। जहर वे। अरे वे। तो एन केड़ी बातड़ी जमियोड़ी वे। अरे। और एक मूर्ख आन एड़ो शब्द काढे तो वो हगळो मामलो इज बिखेर दे। बिखेर दे। अरे। पूरी सभा रो पापो काढ काढ दे। बोले तो बोल नर, बोल को विचार कर, तराजू में तोल कर पछे बाहर खोलिए, बोल को नहीं तोल जाणे, शुद्ध बोल को अबोल करे, यही भमंग बोल है। अरे। और कहते हैं शिवदान राव, जे कोई जाणे भाव, अरे। तो एक एक बात रो लाख लाख मोल है। मोल है। अरे यार। अब अठीनू राजा है जको भूखा न तिरसा बैठा है। अरे। तो कितो ही वे तो दानी और प्रतापी राजा है। हाँ। अब उणीज नगरी रे मायने एक गांगे नाम रो तेली रेवे। अरे। वो तेली काई करे, किसानां कनूं उधारा है जको बे तिल लावे। अरे। बाने के भाई, मैं थाने 7 दिन हूँ थारा तिलां रा पया दे दूं। अरे। वो बढ़िया घाणिया कर परी खळ अलग बेच देवे। अरे। अर बळद गाड़ी रे माथे जो घड़ा भर, अर ढाणिया में तेल बेचे। बेचे, अरे। अब उठूं तेल ले परान धणी लुगाई रवाने होया है। होया है, अरे। एन गांव बारले पासे उणे प्याऊ रे कने कोडियो बणियोड़ा न बे राजा बैठा। बैठा है, अरे। के आ तेलण देखन बोली, ए ओ टाबरां रा बाप। अरे। ओ बापड़ो जीव केड़ो दुखियारी बैठो है। बैठो है। अरे ने माँ किया तळे है। तळे है, अरे। नी वे तो अपन इन घड़े मूं थोड़ो तेल लेन इन माथे छांटो के नी। छांटो बाड़ माखियो नी। जब माखी इने कम तळी। अरे। अर आत्मा इनी आशीष दे। दे, अरे। ए पूगा जको वो गांगो तेली एक पळो ले परो। अरे। अर घड़े मूं भर परो अन थोड़ो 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 चार एक पळा तेल बां रे माथे छांट दीनो है, अरे। अब कानाराम जी वो तेल छांटियो अन केवे माखी आगी। आगी होगी, अरे। अर राजा रे शरीर में थोड़ो सुख मिलियो। सुख मिलियो, अरे। अब वो तेली न तेलण आगे एक गांव रे मायने गया। अरे। अर जावता ही मन में तेवड़ी बिनु डोडा पया बटिया। बटिया, अरे। अर चार घड़ी हूँ तेल बेच न पाछा आय गया है, अरे। दूसरे दिन जावता बड़े दो टीपरा तेल छांटियो। छांटियो, अरे। आ तेलण देख न बोली, ओ अब्दुलिया रा काका, थन ठा पड़ी बात री? अरे। ओ जको अपन नगरी हूँ बारे गरीब यो बैठो है नी। अरे। इण माथे आपां इतो 2 दिन तेल छांटियो। अरे। अरे इतो अपने धर्म हुयो, आदमी बड़ो सुगनत रो है। सुगनत रो है, अरे। अरे अपने देखो, काले तो बटिया डोडा न आज दूणा पया बटिया। बटिया है, अरे। अरे बापड़ो भूखो तिरसो है। तिरसो है के? तो के घरे हाल न आपां इने रोटी लेन आवां। अरे यार। अब वो तेली न तेलण घरूं है जको दाल न रोटी लान दी है। अरे। अरे कोई धामो हो के, एलो भाई रे, वो थारे कने ही रहण दे। कने ही रहण दे, अरे। अब वो राजा भोजन करियो, मन में पछतावो करे रे भाई। अरे। वो कह नी, सेर सेर सोनो पेरती, मोतीड़ा मरती बार। अरे घड़ी एक झोलो लागियो, होगी घर घर री पणिया। पणिया। बा राजा हरिश्चंद्र री राणी कह्यो नी। अरे। ए राजा, और देखो अपणो वही समय हो। समय हो। ए आज देखो बे गायां भैंसियां राखे न बारे है जो ढाणी रे कनूं निकलिया। निकली, अरे। के बा एक गुजराणी आन के भाई आगी रे। थने देख ने म्हारा पाडिया भिड़के। भिड़के है। राजा हरिचंद्र री राणी। राणी। के राणी रा आंखियां मूं आंसू आया। अरे। ए राजा साहब, देखो आपणो दिन आयो। दिन आयो। जको मने देख यूं पाडिया भिड़के। भिड़के है, अरे। जणा उण टेम में राणी तारामती कह्यो, ए बाई, तू इतो मान गुमान मत कर। मत कर, अरे। अरे तू गर्व मत कर, ए बाई, थारा देख पाड़ रिया। पाड़ रिया। ए पांच हात बहन पाडिया देख मन में तू गर्व मत कर। गर्व मत कर, अरे। तू गर्व मत कर, ए बाई, थारा ए देख पाड़ रिया। अरे। अरे 9 लाख हाथी उचरता म्हारे काले इण भेळिया। भेळिया, अरे। 9 लाख हाथियां रो टोळो उचरतो म्हारे गढ़ रे मायनो। मायने पण मैं तो। पण समय म्हारो एड़ो आई गयो, दुख पड़गो। पड़गो, अरे। अब उणी टेम में आ तेलण देखन बोलियो, थाने एक बात कहूं। अरे। ओ बैठो बैठो केवे राम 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 राम, आपरो नाम रटे है। रटे है। अरे। तो अपणे घाणी रे जको कूलू माथे लान जाइने बांध दियो वां। अरे। अर ओ डिचकारी देबो करी। अरे। तो बळदियो रुके कोनी। रुके कोनी। अरे। अपणे घाणी बेबो करी बळद। अरे। अर इने बापड़े ने दो टेम आपां रोटी देबो करो। देबो करो। अरे। तो के नी वे तो इने है जो गाड़ी माथे बांध परो। अरे। अर घरे ले लो। ले लो। अरे। अब देखो धीरे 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 राजा रा दिनमान बे हकरा आवण लागा। आवण लागा पाछा। अरे। अब अठीनू राजा विक्रम कलंकी कोढ़िया हुयोड़ा। अरे। अर लाई परान उण घाणी रे वो बळद ने फेरे उण कूलू माथे बांध दिया है। बांध दिया, अरे। अब उण माथे बैठा बैठा राम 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 राम, वो बळद हामी झाके बे राम राम बोले, वो ऊभो रेवे को। अरे। अर घाणी आळो बळद जको कानाराम जी आपने ध्यान ही छे। अरे। अर कोई उण बळद रे पहले जलम में कोई मोटा पाप करियोड़ा वे। अरे। जणा वो घाणी रो बैल बणे। बणे। अब जे हळ बेवे तो आगे कणो तो आवे। आवे। सकड़ी बेवे तो आगे जाग गांव टेसण तो आवे। आवे। पण इमें तो आंखियां बांध दे भी टेसण आवे ज कोनी। आवे, घाणी में कई नहीं आवे। बिर करण जरूरत ही कोनी, पूरी घाणी निकले जिते। निकले जड़े, अरे। अब वो है जको बळद ने हारो दिन हाकबो करे। अरे। अर डिचकारियां घणी देवे। देवे, अरे। अब यूं करता करता 12 बरस उठे बदीतमान होया है, अरे। अब 12 बरस बदीतमान होया है। अरे। अर अठीने पंपापुर नगर रे राजा री लड़की 20-22 साल री होगी। होगी है, अरे। तो बा राजकन्या एक बार राजा विक्रमादित्य ने देखिया हा। अरे। बा मन में धारणा करी और देखन बोली, हे पिताजी, आप देशपति राजा हो। अरे। और मैं आपरे एक ही लड़की हूँ। लड़की हूँ, अरे। तो जिण तरीके राजा जनक है जको आपरे पुत्री सीता रो स्वयंवर रचायो। रचायो, अरे। ज्यूं जे स्वयंवर रचावो तो मैं ब्याव करूंला। अरे। अर नितरी अकन कंवारी रेन माळा फेरूंला। फेरूंला। अर ब्याव तो करूं कोई नहीं। अरे। राजा घणी समझाइश करी, पण बा तो राजकन्या मन में जाणियो स्वयंवर रचावे। अरे। अर उण स्वयंवर में राजा विक्रम आई। अरे। तो ही हूँ परणीजूं, बाकी हूँ तो परणीजूं। परणीजूं कोनी, अरे। अर दूजो तो मने कोई परसण ही है कोनी। है कोनी, अरे। अब अठीनू स्वयंवर रचायो तो पूरा अपणो भरतखंड जम्बू तो दीप है। अरे। सात दीपां में अपन इण दीप रो नाम है। अरे। जम्बू दीपे भरतखंडे। खंडे, अरे। नौ खंड है जका मूं ओ भरतखंड है। हाँ, अरे। राजा भरत रे नाम। अरे। जको राजा दुष्यंत। अरे। और शकुंतला बारे पुत्र हुयो हो भरत। अरे। बिण भरत रे नाम माथे अपन इनो नाम दिरायो भरतखंड। अरे। और पछे दिरायो भारत देश। देश, अरे यार। अब पूरे इण भरतखंड रा राजकुमार हा जका ने सभा ने निमंत्रण दे काढ्यो है, अरे। अब अलग अलग राजकुमारां रे रेवणी व्यवस्था बीजी कर दी है। कर दी है, अरे। और पंपापुर नगरी रे राजा री बा राजकुमारी, अरे। अरे आपने केवूं कानाराम जी, राम जी बिने बेमाता रूप दियो है। दियो है, अरे यार। उण गांव री होळी जयपुर री दियाळी, बूबला री बेन जलाल री हाळी। हाळी, अरे। ए आंगळियां मूंग फळियां, दांत दाड़म रा बीज, होठां हिंगळू ढोळियो, पछे चोटी बासग नाग। नाग, अरे। दल जी के दो पुत्र भये, कन्या एक सुजान, चंद्र बदन मृग लोचणी, रुक्मणी रे एलाण। एलाण, अरे। बोले मीठा बोल भली एक भामणी, काळे बादळ मांय चमके दामणी। दामणी। और ज्यूं चंदन केरे रूख लिपटी नागणी, धिन सखी रो भाग जाई बड़ भागणी। भागणी, अरे। एड़ी बा सुंदर राजकुमारी। हाँ, बोल रही। अब पूरी पंक्ति में राजकुमार बिराजिया है। अरे। अर हाथ में फुलमाला लियोड़ी। अरे। अर बा हगळा रे हामी घोर करन देखता देखता। अरे। दो ही चक्कर लगाया। लगाया। अरे राजकुमारी मन में होचियो, अण में राजा विक्रम है कोई नहीं। अरे। राजकुमारी फुलमाला खूंटी में टांक परी, अरे। अर धम धम आपरे बादली महल रे मांय चढ़ गई है, अरे। राजा दासियां ने कहे, बाई ने जान पूछो, हुयो कांई? हुयो कांई है के? के आं में एक ही राजकुमार म्हारे जोड़ी रो नहीं। नहीं है, अरे। अब राजा कामदारां ने ऑर्डर दियो रे, भळे कठे भूले चूके कोई राजा रियोड़ो वे। होवे। तो उण राजकुमार ने लाओ। लाओ, अरे। भळे कोई दो, चार, पांच, सात हा जकां ने बुलान लाया है। लाया है, अरे। अब दूसरे दिन भळे बा राजकुमारी फिरता फिरता पूरी दृष्टि न्यारी। न्यारी। अरे माथो हिलायो, म्हारे जोड़ी आळो बो अनवी राजा है कोनी। अरे। अब राजकुमारी ने देखो, बा होणी एड़ी सुमत दी। अरे। क्यों 12 बरसूं राजा रा दिनमान घरे आया। घरे आया पाछा, हूँ आया। अरे राजकुमारी मन में सोचियो रे, कुछ न कुछ फर्क रियो है। अरे। और राजा विक्रम री मैं चर्चा हुणी कि राजा विक्रम तो नामालूम 12 बरस हुया है। अरे। अर आ हुणी के कलंकी कोढिया उगान गया कांई ठा कठे ही है। कठे ही है, अरे। और आज ताईं 12 बरां में पतो लागो कोई नहीं, अरे। आ राजकुमारी देखन बोली रे भाई, लूलो, लंगड़ो, आंधो, कोढियो, जेड़ो केड़ो ही वे, पांगळो वे। अरे। तो बिने ही थे है जको ऊंचा ऊंचा न अठे लान हाजर कर दो। कर दो, अरे। तो बां मांयनूं जे मने कोई पसंद आयगो, तो मैं तो कोई पांगळे ने ही बरमाळा पहराई देऊं, अरे। अब अठीनूं भगवान री एड़ी कुदरत हुई है। हुई है। अर उण तेली रे घर आगूं बे कामदार निकलिया। अरे। अर के उणे घाणी हाकतो राजा रे माथे बा दृष्टि पड़ी। अरे। अर देन बोलिया, गांगा जी, गांगो जी। गांगो कयो, हां सा। अरे। ओ आदमी। अरे। कैसा कासा बर उगान म्हारे अठे ओ बळबळ धाके है। धाके है, बैठो है। अरे बेचारो दो रोटी खावे। खावे, अरे। तो म्हारे राजकुमारी जी रो वही ऑर्डर है कि लूला, लंगड़ा, पांगळा, कोढिया वे जेड़ा ने ही लाओ। लाओ, अरे। तो भाई ले जाओ, पाछो लान बाण देजो। बाण दीजो, अरे। अब उठूं राजा विक्रम ने ऊंचाई बळदगाड़ी माथे बाण परा। अरे। अरे ले जाई परा न सीधे कुर्सी माथे बैठाय दिया है। बैठाया न अठीनूं राजकुमारी ले वरमाळा। अरे। अरे राजकुमारी मन में सोचियो रे, वीर विक्रमादित्य राजा तो भगत हा। अरे। अरे बहुत ही दानी और प्रतापी राजा हा। हाँ। देन बोली ए दासियां, बा एक छबड़ी भर्योड़ी पड़ी नी, बे 2 दिन पहली रा फूल। अरे। गुलाब रा फूल पड़िया मुरझायोड़ा। अरे। बा फूलां री छबड़ी लेन थे म्हारे साथे बेवणो। बेवणो, अरे। जको मने दो आना शक होई के भाई ए विक्रम हो सके। अरे। ए रूप पलटियोड़ो है। अरे। तो बांरे हाथ रे मांयने बो फूल, केवो थारो हाथ आगे फैलाओ। अरे। हथाळी में फूल मेलां मुरझायोड़ो। अरे। तो मने विश्वास है कि जको राजा विक्रम रे हाथ में सूखोड़ो फूल मेलियो, अरे। तो बो ई खिलण लाग जाई। लाग जाई, अरे। अब वे दासियां हाथे हाथे बेवे है। अरे। और एक चक्कर लगाए ने दूजोड़े राउंड में आई है। अरे। अरे बा लड़की मन में सोचियो, ओ कोढियो बैठो नी। अरे। ओ उणियारा रो भूप है, शरीर में इने कोढ उपड़ियोड़ी है। उपड़ियोड़ी है, अरे। हाडी हाथ पुड़ तो है डीगो। डीगो, अरे। ए प्याला वे ज्यूं आंखियां। आंखियां, अरे। नरां नगत परवाण, जां बैठा जगत शंके। शंके। 1000 आदमी आपां बैठा। अरे। अरे एक जणा बा आवे, अरे भाईड़ा रुक जो, हमें फलाण जी आएगा, हमें हो पाड़ थे एक चा पाणी पछे पीजो के। अरे, अरे। हमें भाई हाको मत करजो हो। हाँ, हाँ। अब बोलो बिण एक जणा रो कितो तप है। तप होवे। तो आपां हगळा चुपचाप बैठा। बैठा। अरे वो बोल जी हुण। अरे। अब आ लड़की बहुत ही लक्ष्मी समझदार ही। अरे। आ देखन बोली दासी। अरे। ओ आदमी हामे बैठो नी। अरे। इने हाथ रे मांय फूल दो, मुरझायोड़ो। दो, अरे। अरे देन बोलिया, सा थारा दो ही हाथ है, यूं करो, चरणां में, आसण में। अरे। अरे वो फूल दासी उणे हथाळी रे मांय मेलतां ही फूल खिलण लागो। अरे यार। अरे राजकुमारी मन में प्रसन्न हुई। अरे। अब वा प्रसन्न हुई, प्रसन्न होता ही ठा पड़गी कि राजा विक्रम ए है। ए है। और राजा रे मांय कोई विकोप पड़गो। पड़गो, अरे। हाथों हाथ राजकुमारी है जको राजा ने बरमाळा पहराई। दीनी है, अरे। बरमाळा पहराई न प्रणाम करिया। अरे। और पंपापुर रा राजा देख न बोलिया, ए बेटा। अरे। म्हारे तो पुत्री, मैं तने कांई कहूं? कहूं, अरे। आज म्हारे राज कारखाना रे मांय कोई बात री कमी है कोनी। कमी है कोनी। अच्छा हूं अच्छा सुंदर राजकुमार रे साथ में मैं थारो ब्याव करतो। करतो, अरे। राजकुमारी देख न बोली, हे पिताश्री। अरे। चार युग रे मांय बेटी आपकर्मी हुवे है। हाँ, बाप। बाप जे अरबों रुपया दे दे, बाई रे नी लिखियोड़ा वे, टोटो ही रेवे। टोटो ही रेवे, अरे। अर बाई रा कर्म अच्छा वे, तो पावणा हाव गरीब घर रा है तो अमीर बण जावे। बण जावे, अरे। अब उणी टेम रे मायने राजा आन कह्यो, साहब, हमें आपरो परिचय बताओ। अरे। उण टाइम में राजा विक्रम देव कियो, झूठ तो मैं बोलूं नी। बोलूं नी, अरे। उज्जैनपति। अरे। और राजा विक्रम म्हारो नाम। नाम है, अरे। अरे राजा बड़ा राजी हुया, हे राजा साहब, आपरे साथ में ओ धोखो। तो अरे। ओ सब होणी रो खेल है। खेल है। पण अब मने विश्वास है, ए राजा, मैं आपरी कन्या रे साथ में हथलेवो जोड़। अरे। अर ब्याव करता ही ओ म्हारो कलंक है जो कट जाए। कट जाए, अरे। उणी टेम रे माई कानाराम जी, अर उणी रात विधि विधान रे साथ में अच्छा पंडित बुलाई परा। अरे। अर राजकुमारी और राजा विक्रम रो ब्याव हुयो है। हुयो है, अरे। अर चौथो फेरो खाई न हथलेवो बड़ो करियो है। अरे। अर राजा विक्रम रो शरीर कंचन सोने री बींटी वे जेड़ो हो गयो है, अरे। अर अठीनू राजा है जको कह्यो रे भाई गाजा बाजा बजाओ न मिठाइयां बेचो। बेचो, अरे। अर आज म्हारी न म्हारे पुत्री री इच्छा पूर्ण हुई है। हुई है, अरे। अर म्हारी पुत्री प्रतिज्ञा धारी के मैं है जको परणीजूं तो राजा विक्रम ने परणीजूं। अरे। और राजा विक्रम भी भगवान रो बहुत बहुत शुक्रिया अदा करियो। अरे। और देखन बोलिया, रे भाई, इण संसार रे मायने होणी हूँ कोई सामनो नी कर सके। नी कर सके, अरे। अर होणी है जको अवतारां ही टली कोई नी, अरे। जणा कह्यो है के भाई राम बिचे वो भयो सिया बन, कृष्ण बिचे वो राधिका पायो। पायो, अरे। अरे भूप हरिचंद तारा बिचे वो डूमणी के घर नीर भरायो। भरायो। जो दमयंती बिचे वो नी पावे तो चंद्र मलागिर छोड़ के धायो। धायो। अरे राजकुमार विचार करो मम, जो होणी रो लेख लिखायो। लिखायो, अरे। तो जो होणी लिखियोड़ी वे, बा कानाराम जी अवतारां ही टले कोई कोई नी, अरे। अब उणी जगह हूँ राजा पंपापुर रो राजा आपरी पुत्री ने, अरे। और राजा वीर विक्रमादित्य ने बढ़िया रथ जोताई परा। अरे। और सैनिक और दासियां रे सहित उठूं है जको उज्जैन में रवाने करिया है। करिया है, अरे। और उज्जैन नगरी पहुंचिया तो पूरी नगरी रा लोग राजा रो बहुत ही अच्छो स्वागत करियो। अरे। तो आ बात सुणने ओ ज्ञान मिले है, अरे। के जो होणहार वे है, तो बा कदे टले कोनी। टले कोनी, अरे। अर होणी लिखियोड़ी है तो 1000 कोस माथे जा नी बीने वो काल खेंच लिया करे। खेंच लिया करे। होणहार टले कोनी। होणहार री आ कहाणी है जको आप सभी लोगां ने सुणाई हां। अरे। अगर इणमें किणी प्रकार री भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सभी सज्जनों हूँ हाथ जोड़ क्षमा चाहूँ सा। अरे। और आ कहाणी आपने केड़ी काई लागी जो कमेंट करन कहीजो सा। बहुत बढ़िया लगी। ठीक है सा। और जो नया मेहमान हो चैनल माथे, बे चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। और बोलो श्री शंकर भगवान की जय हो।